सभाय् सभानायः ल्यज्या पुचः नाप थन झायादीपिं सकलसित जि सजगता मानन्धरपाखें ज्वजलपा। जिं थन थौं नेवाः भाय् जिं छाय् ल्हायेमाः धइगु बारे धायेत्यनागु दु। न्यनादिसँ नि। मांम्हं जितः स्यानाब्यूगु खँय् भाय् मखु, अंग्रेजी भाय् नं मखु। मांम्हं जितः स्यानाब्यूगु नेवाः भाय् खः। उकिं नेवाः भाय् जिगु मांभाय् खः। तर थन जि नाप नेवाः भाषा खँ ल्हाइपिं यक्व मदु धयां जितः खन कि सकसिनं धाइगु, नानी, तिम्रो नाम के हो धाइगु। जिं नेवाः भाय् सः धाल कि हजुर धाइगु। क्या गजब, नेवाः मचां नेवाः भाय् सः धाल कि हजुर धाइगु। आः जिं थन नेवाः भाय् जिं छाय् ल्हायेमाः धइगु बारे धायेत्यनागु दु, न्यनादिसँ नि। दकलय् न्हापां नेवाः भाय् जिगु मांभाय् खः। जिमि मांम्हं स्यनाब्यूगु भाय्, जिं मांया प्वाथंनिसें सय्का वयागु भाय्, जिगु न्हून्हू पतिकं पाः वयाच्वंगु भाय्। थुलि मुंवंगु नेवाः भाय् मधासे जि गथे च्वने फइ? आः जिं थन निगूगु खँ नं कने। छिकपिन्सं धयादी नि, मस्त देय्‌या थां खः, देय्‌या कर्णधार खः। जि नं ला छम्ह मचा नि, जि नं ला देय्‌या थां जुल नि मखु ला? देय् बल्लाकेत जि बल्लाये माल नि मखु ला? उकिं जिं नेवाः भाय् ल्हायेमाः। आः जिं थन स्वंगूगु खँ नं कने। छिकपिन्सं स्यू ला? कुसुन्डा भाय् ल्हाइपिं निम्ह जक बाकी दनि। थौं न्हियान्हिथं नेवाः भाय् ल्हाइपिं कम जुजुं वनाच्वंगु दु। थुकिं यानाः नेवाः भाय् संकटय् लाःगु दु। यदि थौं जिं नेवाः भाय् मल्हात धाःसा कन्हय् थ्व भाय् तनावनी। उकिं जिं नेवाः भाय् ल्हायेमाः। आः जिं थन प्यंगूगु खँ नं कने। नेवाः भाय् जिगु म्हसीका खः, जिगु गौरव खः, जिगु कर्तव्य खः। थुकियात ल्यंकातयेगु जिगु कर्तव्य खः। सकसिनं थःथःगु कर्तव्य पूवंकेमाः, उकिं जिं नं जिगु कर्तव्य पूवंकेमाः। आः जिं थन न्यागूगु खँ नं कने। छिगु न्ह्यःने खिचा छम्ह वल हं, व खिचां छितः म्याउ म्याउ धयाः हाला क्यंसा छि अजू मचाइ ला? पक्का अजू चाइ नि, थ्व ला स्वाभाविक खः। धात्थें धाःसा खिचां न्याउ न्याउ ला धाइ हे मखु, उया बोली ला वाउ वाउ हे खः। गथे खिचां थःगु बोली थुइकी, अथे हे जिं नं जिगु बोली थुइकेमाः। मस्तय्त नेवाः भाय् स्यनादिसँ, मस्तलिसे नेवाः भाषा खँ ल्हानादिसँ, नेवाः जुयागु गौरव ताय्कादिसँ। झीगु मांभाय् सदां ल्यंकादिसँ। थुगु इनापलिसें हानं छकः सकसित सुभाय् देछानाच्वना। सुभाय्, जय मांभाय्। जि नेवाः मचा खः, तर जि नेवाः भाय् बांलाक मसः। जितः मचांनिसें खँय् भाय् स्यन। उकिं यानाः जितः नेवाः भाय् स्वयाः खँय् भाय् अःपु ताल। तर जि नेवाः भाय् थू। थौं जि नेवाः जूसां जिगु मांभाय् नेवाः भाय् मजुल। थौं मांभाय्‌या परिभाषा हिले धुंकूगु दु। मांभाय् धइगु मांम्हं ल्हाइगु भाय् जक मखु, मांम्हं मचायात सय्का ब्यूगु भाय् खः। मांपाखें मचां दकलय् न्हापां सय्का काइगु भाय् मांभाय् खः। थौं जिं नेवाः भाय् सय्काच्वंगु दु, नेवाः भाय् ल्हानाच्वंगु दु। जिगु म्हसीका नेवाः भाय् ल्हानाच्वंगु दु। उकिं जिगु म्हसीका नेवाः भाय् खः। नेवाः भाय् थःगु हे मौलिकता दु। अझ मल्लकालय् ला झन दक्व ज्याखँ नेवाः भाषाय् जूगु खः। आः नेवाः भाय् ल्हाइपिं यक्व मनूपिं तनावनाच्वन। उकिं थ्व नेवाः भाय्‌यात ल्यंकातयेगु जिम्मा जिपिं थें जाःपिनिगु मस्तय्‌गु खः। जिपिं थें जाःपिनिगु मस्तय्‌गु खः। जि नेवाः भाय् सल कि भावी पुस्तायात नं सय्‌का बी फइ। छम्ह, निम्ह, निम्ह, स्वम्ह, स्वम्ह, प्यम्ह यायां नेवाः भाय् ल्हाइपिं अप्वया च्वनी। उकिं जि थ्व भाय्‌या जिगु म्हसीका खः धकाः ल्हानाच्वनेमा। नेवाः भाय् जिगु मांभाय् खः। मांभाय् नेवाःपिंके जक मखु, मेमेपिंके नं दयाच्वनी। गथे कि गुरुङ, तामाङ, लिम्बू, राई आदि। गुरुङतय् मांभाय् गुरुङ खः, तामाङतय् मांभाय् तामाङ खः, राईतय् मांभाय् राई खः, अथे हे लिम्बूतय् लिम्बू खः। थःगु मांभाय् थःगु ज्यानय् सिक्क तःधनाच्वनी। उकिं जि थःगु ज्यानय् सिक्क तःधंगु मांभाय् हे हनाबना यायां ल्हायेमा। अले थ्व भाय्‌नं जिगु म्हसीका बियाच्वंगुलिं जि थ्व भाय् ल्हायेमा। नेवाः भाय् जिगु मांभाय् खः। उकिं जि बूसांनिसें मसितले थ्व भाय् ल्हायेमा। थ्व भाय्‌यात जिं माया मतिना यायेमा। मांभाय् धइगु झी मनूपिंके जक मखु, पशुपंक्षी, कीटपतंगतय् नं दयाच्वनी। गथे कि बखुंचां बखुं भाय् हालाच्वनी, चखुंचां चखुं भाय् हालाच्वनी। बखुंचां गबलें नं चखुंया भाय् हालाच्वनी मखु। अथे हे चखुंचां गबलें नं बखुंया भाय् हालाच्वनी मखु। जिं थुलि धयाः थःगु नुगःया खँ थन हे क्वचाये। लय्‌ताः। जि नेवाः भाय् छाय् ल्हायेमाः व सय्‌केमाः धइगु विषय ल्ययाः छिकपिनिगु न्ह्यःने वया। फुक्कं हे देय्‌या थःथःगु मांभाय् दइ। अथे तुं झीगु मांभाय्, झीगु नेवाः भाय्। थुकित नेपाल भाषा नं धाइ। काठमाडौंय् यक्व नेवाःत च्वनाच्वंसां कम मनूतय्‌सं जक नेवाः खँ ल्हाइगु खने दु। थौंकन्हय्‌या पिढीपिन्सं ला थ्व भाय्‌या महत्व हे मस्यू। थथे तुं जुया वनेगु खःसा झी नेवाःत जक बाकि दइ, झीगु भाय् सिनावनी। नेवाः भाय् झीगु मांभाय् नापनाप झीगु म्हसीका नं खः। थुकिं झीगु तजिलजि, नसा, नखःचखः फुक्क हे जनय् याइ। थ्व हे म्हसीकायात बचय् यायेत जिं व झी फुक्कसियां थ्व भाय् खँ ल्हायेमाः। थ्व हे सम्बन्धी जिगु मचाबलय्‌या छकूचा खँ नं न्यंके नि। जितः मचाबलय् निसें नेवाः खँ ल्हायेगु सय्‌कातःगु खः। व इलय् जितः नेपाली खँ हे ल्हाये मवः। स्कुलय् वनाबलय् नं जितः नेवाः जक खँ ल्हाये वः जुनि। टिचरयात न्हापा जिं नेवाः खँ ल्हाका तइ हं। मांबौपिन्सं नेपाली खँ जक ल्हायेगु जूगु, नेपाली खँ मसःगु जूगुलिं मांबौपिन्सं जि नाप छेँय् नं नेपाली खँ हयाबीदिल। अले स्कुलय् नं नेपाली, छेँय् नं नेपाली जुजुं जुजुं वल, जितः नेवाः भाय् खँ ल्हाये ल्वःमना वल। तर आः जब जिं थ्व भाय्‌या महत्व थुयाः जिं त्रियुग स्कुलय् नेपाल भाषा क्लब जोइन याना। व क्लबं जितः झीगु तजिलजि, नखःचखः, लिपि फुक्कया बारे बांलाक थुइकाबिल। जिं मिस लिटल नेवाःय् नं ब्वति कया, लिसें नेवाः कविता च्वयेगु कासाय् नं ब्वति कयाच्वना। थौंकन्हय् जिं छेँय् नं नेवाः भाय् खँ ल्हाये, तर उलि बांलाः मजू, छिकपिन्सं खना हे दी धुंकल। आः झी झीगु हे विषयय् लिहां वये। युरोपियन देशय् इन्टरनेसनल भाय्‌सिके थःगु भाय्‌यात महत्व बी, तर झीसं इन्टरनेसनल भाय्‌यात महत्व बियाच्वना। झीसं नं ला झीगु भाय्‌यात महत्व बीमाः, अले ला फुक्कसियां सीनि झी नेवाःतय्‌गु नं छगू भाय् दु धकाः। हानं झीगु नेवाः भाय् गय् गय् वर्ड्स थन दु नि ला, माया, मांबौपिन्सं हेरापुता, जुजु, राजा धयादी, दाजुपिन्सं ए माइचा, ए बौचा धकाः सःतादी। थ्व न्यन कि नुगः गय् न्ह्यइपुसे च्वना वइ। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु भाय्‌यात बचय् यानातयेत जिं व झी फुक्कसियां थ्व भाय् खँ ल्हायेमाः। न्ह्यागु जूसां जिं छु धायेत्यनागु धाःसा झीगु भाय् न्हिं न्हिं सिनावनाच्वंगु दु। थुकिया महत्व न्हिं न्हिं कम जुयावनाच्वंगु दु। झीगु म्हसीकायात बचय् यानातयेत झी फुक्कसियां थ्व भाय् खँ ल्हायेमाः। थ्व हे धकाः जिं थौंयागु खँ। ल्यूनेलाइ धकाः छं म्हिगः मेगु हे भासं खँ ल्हाकल। यःम्ह यःबा छंगु थ्व ज्या जितः ल्यूने हे थौं लाकल। छाय् जितः छं भाय् मस्यन रे, छाय् जितः छं भाय् मस्यन रे, नेवाः जुइगु लँ छाय् मक्यन रे। भाषा म्वाःसा जाति म्वाइ। जि थैंति त्वाःया म्ह्याय्‌मचा लुस्वा मानन्धरपाखें थन झायादीपिं सकसित हनाबनालिसें ज्वजलपा। थौंकन्हय् जि समृद्धि स्कुल ल्हुति प्यंगू तगिलय् ब्वनाच्वनागु जुल। नेवाः भाय् जिं छाय् ल्हायेमाः? थुकिया अःपुगु लिसः धइगु जि नेवाः खः। नेवाः धइगु भाय् खः। थुगु भाय् ल्हाइपिं नेवाः खः। उकिं सुं जातं नेवाः जुयाः नं नेवाः जुइ मफय्, अले सुं जातं नेवाः मखयाः नं नेवाः जुइ फु। झी नेवाःतय्‌गु पहिचान धकाः संस्कृति, संस्कार, लिपि, सम्पदा, थाय्‌बाय् यायां छगू तःधंगु धलः दय्‌कल धाःसा उके मध्ये दकलय् न्हापा वइगु धइगु भाय् खः। मेमेगु भाय् सय्‌केबलय् प्वाः जाकेत माःगु भाय्‌कथं बांलाक सय्‌केगु कुतः याइ, सइ। तर मन जाय्‌केगु, गौरव ताय्‌केगु, मांभाय् सय्‌केगु थुलि महत्त्व जाःगु कारण झीसं लुइके फइ मखु। मांभाय् धइगु दुःख सुख कनेगु भाय् खः। लिपा सय्‌केगु भासं थःगु दुःख सुख कनेबलय् झीगु नुगलय् उति ग्यंक भाव लुइ मखु। नेपाःया इतिहास कनाच्वंगु भाय् दथुइ नेवाः भाय् नं छगू खः। नेवाः भाय् मसल कि इतिहासया च्यूताः नं म्हो जुइ। राज्यं नं नेवाः भाय् न्हंकेगु नं कुतः जुयावःगु दु। अले छम्ह नेवाः नं भाय् मल्हाइगु धइगु नेवाः भाय् न्हंकाः मेगु भाय्‌या प्रभाव अप्वय्‌केगु राज्यया षड्यन्त्रयात नं तिबः जुवनी। झीसं थःगु मांभाय् ल्हाना च्वंसा थज्याःगु अल्याखः कुतः गुबलें तालाइ मखु। तर सीकं मसीकं थः मस्तय्‌त मांभाय् मल्हाकुसें खँय् भाय् स्यनाच्वंपिं मांबौपिन्सं मचाय्‌क इमित त्याकाच्वंगु दु थःत बुकाः। थौंकन्हय् गन नं झी नेवाःतय्‌गु ज्याझ्वः जुल धाःसा अन भाय् सःपिं व मसःपिनिगु दथुइ छगू लाइन खने दइ। अले खँय् भासं ज्याझ्वः न्ह्याकी। न्यन धाःसा वय्‌कःपिनिगु लिसलं नं प्रष्ट यानाबी, नेवाः भाय् छिं जिं छाय् ल्हायेमाःगु धकाः। थःगु मांभाय्‌यात माया या, मेपिनिगु भाय्‌यात सम्मान या। सुभाय्, जय मांभाय्। झीगु देय् नेपाः यक्व जात जाति, भाषा भाषी व संस्कृति जाःगु देय् खः। थन विभिन्न जात जातिया मनूत बसोबास यानाच्वंगु दु। विभिन्न जात जातिया मनूत बसोबास यानाच्वंसां थन छंगु भाय्‌सा जिगु भाय् तःधं धकाः गबलें मल्वाः। थीथी जातिया थीथी संस्कृति दइ, नखःचखः दइ, अथे हे तुं इमिगु थःगु मांभाय् नं दइ। मांभाय् धयागु हे पुर्खांनिसें नवानाच्वंगु भाय् खः। हरेक मां अबुं थः मचायात दकलय् न्हापां थःगु मांभाय् हे स्यनी। व हे भाय् नवानाः व मचा तःधिकः जुइ। झीगु भाय् धयागु हे झीगु गौरव महिमा खः। झीसं झीगु भासं खँ ल्हायेमाः, छाय्‌धाःसा पुर्खांनिसें थःगु मांभासं खँ ल्हानाः ल्यंकातःगु दु व झीगु कर्तव्य धयागु हे न्हापांनिसें खँ ल्हानाच्वंगु थ्व भाय् लिपा तक नं ल्यंकेगु खः। अझ थुलि जक मखु, झीगु प्यंगः थां थः शहीद मजुतले नं थःगु भाय्‌या लागि ल्वानादिल। व थः शहीद जूगु नं भाय्‌या लागि हे खः। वय्‌कःपिनिगु बलिदान लुमंकाः नं झीसं थःगु मांभासं खँ ल्हायेमाः। झी दुगु इलय् हे न्हूपिन्सं स्यना मकाःसा झीगु भाय् सिनावनी। भाय् म्वाःसा संस्कृति म्वाइ। उकिं झी दुगु इलय् हे न्हूपिन्सं झीगु भाय् हस्तान्तरण मयाःसा झीगु भाय् ल्हाइपिं दइ मखु। भाय् ल्हाइपिं मदइगु अर्थ केवल नेवाः भाय् ल्हाये सइपिं मदइगु मखु कि, थःगु संस्कृति हे तनावनीगु खः। उकिं फुक्क जाति व संस्कृतियात ल्यंकेगु खःसा झीगु भाय् निं म्वाकेमाः। नेवाः जातिपिन्सं थःगु भाय्‌प्रति मोह क्यनेगु याइ, तर व हे भाय् संस्कृति ल्यंकेत थःगु भाय् गुलि महत्त्वपूर्ण धइगु लुमंकाच्वंगु दु। थुलि जक मखु, थःगु भाय् संस्कृति जातियात उठान यायेगु धकाः निस्वानातःगु संघ संस्थाया मुँज्या हे थौंकन्हय् खय् भासं सञ्चालन जुयाच्वंगु दु। झीगु पुर्खातय्‌सं झीत हि चःति हाय्‌काः छेँ बुँ बिया थकी, व हे छेँ बुँ झीसं कर्पिनि न्ह्यःने थ्व जिमि बाज्यां बिया थकूगु, थ्व जिमि बज्यैं बिया थकूगु धकाः मेपिनि न्ह्यःने फुर्ति याइ। तर थ्व थज्याःगु सम्पत्ति सिबें पहिला झीत झीगु बाज्या बज्यैं थःगु मांभाय् बिया थकूगु दु। झीसं मेपिनि न्ह्यःने धाःसा थ्व जिमि बाज्यां बिया थकूगु, थ्व जिमि बज्यैं बिया थकूगु धकाः थःगु भाय्‌यात चाहिँ छाय् उलि महत्त्वपूर्ण मब्यूगु? थुलि धायेवं जिं जिगु खँ थन हे क्वचाय्‌के। सुभाय्। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।